नाज़िन ठुल में उरड़ी वबाई सूरत अख्तियार करे वई आहे। वधीक बिन मासूम भेनरुनि समेत 3 ॿारड़ा मौत जो खाज बणिजी विया आहिनि। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे वीडियो लिंक ते मौजूद मेराठी जो रिपोर्टर मुख्तियार डोल। जी मुख्तियार, इन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाइजो। जी बिल्कुल तव्हांखे ॿुधायां त ओड़ी जेको वबा जेको सूरत हाल अख़्तियार करे वई आहे। मासूम भेनरियूं जेको आहे 3 ॿारड़ा जेको अॼु जेको आहे त अॼु फोती विया आहिनि। जेका त मुख़्तलिफ़ पाड़नि में जेको आहे त सरकी माला में कलसूम जेको आहे त 2 सालनि जी, ऐं मीरपुर ॿेड़े में जेको 2 भेनरियूं जेको आहे रायबा जेको आहे त ज़ैनब जेको आहे त उहे अॼु फोती वियूं आहिनि। फोतियुनि जो जेको अंधु जेको आहे त उहो 42 थी वियो आहे। पर सिहत खाते जी टीम जेको आहे त अंग अखरनि हुजण बावजूद बि जेको आहे त अञा त तारीख़ न अची सघी आहे। ऐं जेकर ॿारनि जे ऐं मासूमनि जेके आहिनि उड़ी में जेको आहे साईं ॿार जेके आहे त हाणे तालके ठुल में जेको आहे त गुड़ी में जेको आहे त वता पिया आहिनि। पर काफ़ी ॿार जेके आहिनि, काफ़ी ॿार जेके आहिनि नाज़ुक हालत में जेको मुख़्तलिफ़ अस्पतालनि में जेको आहे त मौजूद आहिनि। ठुल तालके जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सवें ॿारनि जी जेका आहे त मरीज़ उड़ी जे मरीज़ जेको आहे त बढ़जी विया आहिनि। इलाइक़े वासियुनि ऐं जेका आहे त आला अख़्तियारनि खां जेको नोटिस वठण जो आहे, डीसी जेकाबाद खे घुर कई आहे त जेको आहे त उपा वठी करे जेको आहे त ॻोठनि में टीमियूं मोकिलियूं वञनि, जीअं गुलनि जहिड़ा ॿार जेका आहे त इन वबा खां बची सघनि। जी तफ़सीलन खां आगाह करण लाइ मुख्तियार अमान जी महिरबानी।